सर सुना जा सर। सर हमको पढ़ने के लिए हिम्मत दीजिए सर, हमको गार्जियन नहीं पढ़ाना चाहते हैं सर। अरे वीडियो वायरल कराई दिहलो, अरे ट्रेंडिंग में हमके लाई दिहलो। वीडियो वायरल कराई दिहलो, अरे ट्रेंडिंग में हमके लाई दिहलो। ऐसे चमकी न मोर किस्मतवा, IPS बन के ललसवा, एडमिशन करा दी नीतीश जी। IPS बन के ललसवा, एडमिशन करा दी नीतीश जी। जल्दी बता दिए नीतीश चाचा, होई कि ना हो एडमिशन जी। बिहार के शिक्षा मंत्री जी के दे दी परमिशन जी। जल्दी बता दिए नीतीश चाचा, होई कि ना हो एडमिशन जी। बिहार के शिक्षा मंत्री जी के दे दी परमिशन जी। बेले पप्पू भैया, पूरा देशवा के बाटे सहैया, एडमिशन करा दी नीतीश जी। पूरा देशवा के बाटे सहैया, एडमिशन करा दी नीतीश जी। पूरा दुनिया में फेमस भैनी, सुते के बाटे ना फुर्सत जी। मीडिया वालन के देखे बयान, भइल बाटे दुर्गत जी। पूरा दुनिया में फेमस भैनी, सुते के बाटे ना फुर्सत जी। मीडिया वालन के देखे बयान, भइल बाटे दुर्गत जी। जल्दी करी न कौनो पहिया, बनब देशवा के होनहार सिपहिया, एडमिशन करा दी नीतीश जी। बनब देशवा के होनहार सिपहिया, एडमिशन करा दी नीतीश जी। अरे सुनी ना।